जीवन का भरपूर आनंद उठाएं। आयु लाइन के हर्बल जूस अपनाएं। नमस्ते, जय डुग्गर, जय डोगरा ते मैं किरण वर्मा। ते दर्शको, जि'यां तुस जानदे कि अस जम्मू कश्मीर दे लोकें दी मन दी गल्ल लेइयै तुं'दे सामने आने आं ते इ'यां गै साढ़ा अज्ज दा कार्यक्रम ऐ डोगरें दी शान। एह्दे च अस उन लोकें गी साद्दा दिन्ने आं जि'नें रियासत दे कन्नै कन्नै देश विदेश च बी अपना नांऽ समृद्ध कीते दा होए। ते इ'यां गै अज्ज असें अपने कार्यक्रम च साद्दा दित्ते दा ऐ रितेश खजूरिया होरें गी, जेह्ड़े बड़े गै अच्छे सोशल वर्कर न, लीडर न और बाजार एसोसिएशन अपने परानी मंडी दे प्रधान बी हैन। उं'दे कन्नै तुं'दी अज्ज अस मलाटी कराने जा करने आं। तुं'दा स्वागत ऐ सारें कोला पैह्लें। पैह्लें मैं थुआढ़ा बहुत बहुत धन्यवाद करना किरण जी, जेह्ड़ा तुस अपना इन्ना कीमती टाइम कड्ढियै ते लोकें दे घर घर अपनी गल्ल पजांदे ओ। साढ़े थुआढ़े मीडियम दे माध्यम कन्नै साढ़ी हर घर गल्ल पुजदी ऐ, ओह्दे लेई मैं थुआढ़ा बहुत बहुत शुक्रिया अदा करना। रितेश जी, दस्सो कि डोगरें दी शान च तुसें अज्ज असें साद्दा दित्ते दा, साढ़े परौह्ने ओ अज्ज, ते तुसें केह् केह् कम्म कीते दा अज्ज तक? असें जो कम्म लोकें दी सेवा ताईं साढ़े कोल होई सकेआ, जि'यां कोरोना दे टाइम लोकें गी बड़ी मुश्कलां आइयां, केइयें घर राशन निं हा, केइयें घर सिलंडर निं हे, लेह तों बच्चे आए दे हे इत्थै पढ़ने ताईं, उं'दे घर सिलंडर मुक्की गे, उ'नेंगी जगह निं पता हा कुत्थै जाना, कि'यां करना। अस उ'नेंगी ओह् भराइयै दित्ते, साढ़ी इक पूरी टीम ऐ। ओह्दे बाद कुसै घर कोई ब्याह् होए, उत्थै अस हैल्प करने आं, जेह्ड़ी अस कंट्रीब्यूशन करने आं, मुड़े आं अस, ते साढ़ी जेह्ड़ी टीम बनी दी ऐ, अस पूरी हैल्प करने आं, जो साढ़े कोल होई सके। अस अपने कोलू शाना बशाना पूरा लोकें कन्नै चलने होन्ने आं। प्रोग्राम डोगरी च करा दे अस, शर्म ते नहीं आ दी बोलदे? नहीं, शर्म केह्ड़ी गल्ल ऐ जी? डोगरी साढ़ी इक भाशा ऐ, जि'यां हिंदी मातृ भाशा ऐ साढ़ी, उ'यां गै साढ़ी डोगरी ऐ। ते डोगरी अस सगुआं खुश होन्ने आं कि साढ़े कन्नै डोगरी च गै गल्ल होनी चाहिदी। महाराष्ट्र च मराठी ऐ, ते कश्मीरी च चली जाओ ते कश्मीर चली जाओ ते कश्मीरी ऐ। उ'यां साढ़ी डोगरी, सानूं सगुआं खुशी मिलदी ऐ डोगरी च गल्ल करने। रितेश जी, होर केह्ड़ी केह्ड़ी संस्था कन्नै तुस जुड़े दे ओ और कि'यां तुस लोकें दे बिच जंदे ओ और लोकें दी हैल्प करदे ओ? मैं ब्राह्मण प्रतिनिधि सभा दा डोगरा युवा दा प्रेसिडेंट आं जम्मू कश्मीर दा, ते मैं इस तरीके कन्नै बी मिलना होन्ना। और सभा खाली साढ़ी ब्राह्मणें दी निं ऐ, अस सभा च जिन्ने बी साढ़े जिन्ने बी धर्म हैन, चाहे ओह् महाजन न, चाहे ओह् राजपूत न, चाहे ओह् कोई बी संस्था ऐ, अस सारें दी हैल्प करने होन्ने आं। उत्थै साढ़े कोलू जिन्ना होई सके अस ओह् कम्म करने आं लोकें ताईं, जो साढ़े हिंदू संगठन कट्ठा करने ताईं सानूं जो बी जोर लाना पौग अस करने होन्ने आं। एह् दस्सो, कोई ऐसी गल्ल सनाओ कि जेह्ड़ी तुसें बड़ी गै, तुसें गी बड़ी गै जरूरी ही, तुसें ओह् गल्ल कीती जेह्ड़ा कोई अग्गें निं आया ओह्दे पर। तुसें क्या कोई ऐसा कम्म कीते दा कोई? जनाब, इक बारी केह् होआ कि इक छोटे जेह् बच्चे गी करंट पेई। करंट पेई ते ओह् गे बड्डे बड्डे लीडरें कोल, ते उत्थै सानूं पता चलेआ कि कास्टिज्म केह् होंदा, जां बड्डे बड्डे लीडरें कुछ सानूं दस्सेआ, सखाया कि इस कास्ट दे नांऽ निं लैना चांह्दा में हून थुआढ़े कन्नै, एक्सपोज निं करना चांह्दा। बाकी एह् ऐ कि उ'नें एह् दस्सेआ कि कोह्दी हैल्प करनी, कोह्दी नेईं करनी। सानूं बड़ी गलत लग्गी। ओह्दे बाद असें इक प्रण लैता, असें, साढ़ी पूरी टीम ने, कि कोई बी डेट कुसै बी धर्म दा कोई बंदा होग, असें ओह्दी हैल्प करनी ऐ। साढ़े कोलू जो बनी सकग, असें शाना बशाना उस बंदे कन्नै चलना। साढ़े कोल जिन्ना जोर होग, जिन्नी पावर होग, असें पूरी लानी। जेह्दे कोलू हैल्प मंगनी होग, भामें कुसै अग्गें बखारी बी बनना पौग, उस टाइम अस, उस दिन अस रातीं बखारी बी बने आं। ते फिर असें उस बच्चे गी, भगवान दी दया होंदी, बाकी साढ़े ते कोई ओह् निं ऐ, भगवान दी दया कन्नै ओह् बच्चा बची। ते ओह् कदूं दी गल्ल ऐ और केह्ड़ी जगह दा बच्चा ऐ? एह् कोई 4 साल पैह्ले दी गल्ल होनी, 5 साल पैह्ले दी गल्ल होनी ऐ। एह् गल्ल ऐ कोई दूरदर्शन आह्ली गली ऐ जानीपुर, कोई 7-8 साल दे बच्चे गी करंट पेई ही ते उसी वेंटिलेटर दी बड़ी जरूरत ही। ते मैं सरकार गी थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै बोलना चाह्न्नां कि सिर्फ 26 वेंटिलेटर न जीएमसी, दो ते थुआढ़े बुक होंदे ऑलरेडी, इक सीएम ताईं ते इक गवर्नर ताईं, ते 24 जेह्ड़े थुआढ़े वेंटिलेटर न, ओह् जेह्ड़े आम बंदे, जेह्ड़े सीनियर सिटीजन न, बिच कोई एक्स्ट्रा बंदा आई जाए ते उसी वेंटिलेटर निं मिलदा ते ओह्दे कन्नै बड़े बंदे मरदे न। ते मैं थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै किरण जी एह् बोलना कि एह् बद्ध तों बद्ध शेयर करो कि साढ़ी बड़ी बुरी कंडीशन ऐ डोगरें दी। डोगरें दी इन्नी बुरी कंडीशन ऐ कि सानूं हत्थ फलाइयै चीजां मंगनी पौंदियां। हालांकि अस शाना बशाना सरकारें कन्नै चलने होन्ने, सरकार थोह्ड़ा अपना हत्थ पिच्छे खिचदी ऐ, मगर अस निं खिचदे। अस सरकार कन्नै अज्ज बी चला दे आं, अग्गें बी चलगे। खाली इ'यो ऐ कि साढ़े जेह्ड़े कम्म न जां कोई बी संस्था ऐ, क्योंकि हॉस्पिटल सारें ताईं ऐ, कोई खाली इक्को कौम ताईं निं ऐ, सारें ताईं ऐ, उत्थै हर बंदे ने आना। ते उत्थै वेंटिलेटर थोह्ड़े होर इंस्टाल कीते जान, जेह्दे कन्नै लोकें गी थोह्ड़ी प्रॉब्लम घटे। एह् दस्सो कि होर तुसें, डोगरें दी शान बिच तुस अज्ज साढ़े परौह्ने ओ, ते डोगरें आस्तै कोई खास गल्ल तुसें कीती दी? जि'यां डोगरी गी बढ़ावा देने आस्तै केह् करना चाहिदा? डोगरी बढ़ावा देने ताईं सब तों पैह्लें सानूं अपने घरें डोगरी बोलनी चाहिदी, स्कूल खु'ल्लने चाहिदे, स्कूल खु'ल्लन, ओह्दे बिच जि'यां अजकल केह् होए दा कि हर स्कूल चली जाओ, स्कूल केह्ड़ा ऐ भाई, प्ले वे स्कूल, उत्थै इंग्लिश सखाई जंदी ऐ। इंग्लिश दे बगाए दा पैह्ले सानूं अपना कल्चर पता होना चाहिदा, अस है केह्ड़े कल्चर दे आं। साढ़ी डोगरी ताईं, साढ़े डोगरें कीते दा केह् केह् ऐ। जै डुग्गर, जै डोगरा इ'यां निं बोला जंदा, इ'नें डोगरें कुर्बानी दित्ती दी ऐ। पूरा भारत जेह्ड़ा साढ़ा हा, पूरा देश साढ़ा गुलाम होया, खाली जम्मू कश्मीर इक ऐसी स्टेट ही जेह्ड़ी गुलाम निं होई। एह् इक इतिहास ऐ पन्ने च लखोए दा। एह् चीजां सानूं अपने बच्चें गी दस्सनी पौनियां, दसगे ते अग्गें चलगे। एह् थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै गै अस दस्सी सकदे आं, बाकी इ'यां घर घर अस जिन्नी मर्जी कोशिश करचै, अस नेईं दस्सी सकदे। ते किरण जी, अस थुआढ़ा बहुत बहुत धन्यवाद करने आं कि जेह्ड़े तुस एह् आह्ले कम्म लेआंदे ओ, एह् प्रोग्राम लेआंदे ओ। दर्शको, डोगरें दी शान च इस बेल्लै रितेश खजूरिया होर न, सोशल वर्कर न, लीडर न और लोकें दी हर बेल्लै मदद करदे रौंह्दे न। ते होर केह् तुस इंसिडेंट सनागे कि होर कुछ तुसें कोई खास कीते दा होऐ, जि'यां कोई बाह्र जाने दा मौका मिलेआ तुसें? बाह्र जाने दा इ'यां ते कोई मौका निं मिलेआ ऐ, क्योंकि तुसें पता ऐ, बड़े लीडर न जेह्ड़े बाह्र सानूं अग्गें आन गै निं दिंदे हैन। पर फिर बी अगर अग्गें मिलग मौका कोई, ते अस जित्थै बी होग, जि'यां हून साढ़ा अपना इक एरिया दित्ता जंदा, लीडर वाइज तुसें गल्ल कीती, लीडर वाइज सानूं 26 वार्ड दा मौका दित्ता जंदा। में 26 वार्ड दा प्रेसिडेंट हा कुसै टाइम। अज्ज पूरी स्टेट दा, जम्मू कश्मीर दा एग्जीक्यूटिव मैंबर ऐ। ते अग्गें जि'यां उस टाइम कोरोना दी महामारी टाइम लोकें गी बड़ी मुश्कल आइयां, असें उस टाइम लोकें गी राशन बंडेआ। असें एह् निं दिक्खेआ साढ़े डोगरे गै हैन, उत्थै यूपी बिहार दे बंदे बी ऐ हे जां लेह लद्दाख दे बी ऐ हे। अस उं'दे घर तक जेह्ड़ी उ'नेंगी जरूरत होई, अस उं'दे घर पजाइयै, और जेह्ड़े साढ़े सीनियर सिटीजनशिप हे, एह् सीनियर सिटीजन न, लोक केह् करदे, साढ़े डोगरें बिच बच्चें गी जल्दी पढ़ांदे, लखांदे ते बाह्रै गी भेजदे। में उं'दे अग्गें हत्थ जोड़ियै रिक्वेस्ट करना, इक इक बच्चा ऐ, कोशिश करो उ'नेंगी बापस जम्मू बुलाओ, क्योंकि एंड बिच थुआढ़ा कक्ख निं रौह्ना। ओह् बच्चे बाह्र चली जंदे ते इत्थै चुक्कने दा बी मुश्कल होई जंदी, क्योंकि असें एह् चीजां दिक्खियां न। साढ़े म्हल्ले गै कुड़ियां हियां दो, उं'दे फादर एक्सपायर होई गे कोरोना टाइम, उ'नें चुक्कने आह्ला कोई निं हा। सानूं रातीं कोई 12:30 बजे, 12:45 बजे फोन आया ते डाक्टर बी हत्थ लांदे डरा दे हे ते साढ़ी टीम उस बेल्लै शाना बशाना उ'नेंगी चुक्कियै ते रूपनगर पजाया। एह् चीजां सानूं करनी पौनियां। एह् संस्कार साढ़े घरै आह्लें दित्ते दे न, एह् साढ़े डोगरें दे संस्कार न। ते में आखना कि हर बच्चे गी एह् संस्कार होने चाहिदे। साढ़ा जम्मू कश्मीर स्मार्ट सिटी बना दा इसलै, ते तुस चांह्दे ओ कि डोगरी च लिखे दा होना चाहिदा, जि'यां लखनपुर च आओ, उद्धर आओ, साढ़ा डोगरी च बी लिखे दा होऐ कि डोगरा रियासत च अस पुज्जी गे? बिल्कुल जी, बिल्कुल, कैह्ली निं चाह्न्ने आं? अस पंजाब जन्ने आं ते पंजाबी लखोई दी होंदी, अस कश्मीर जन्ने आं ते कश्मीरी लखोई दी होंदी। इक डोगरा गै इक ऐसी रियासत ऐ जित्थै साढ़े पॉलिटिकल जेह्ड़े लीडर न, ओह् इस गल्ल च ना थोह्ड़ा अग्गें निं बधदे हैन, ओह् जो यैस मैन बनी जंदे न। में उं'दे अग्गें इक रिक्वेस्ट करना, यैस मैन बनना बंद करो। तुस खाली केह् कम्म करो, तुस जो तुसें चंगा लगदा। साढ़ी सरकार अगर मोदी सरकार ऐ ते मोदी होर एह् निं ऐ कि कोई देने पिच्छें होंदे न, देई ओड़दे न, पर मंगना ते तुसें गै ऐ ना। तुस मंगगे निं ते उ'नें देना कुत्थूं? ओह् उत्थूं कम्म, प्रधानमंत्री असें लोकें चुने दा, कोई बाकियें निं चुने दा, असें गै लोकें चुने दा, सारियें मिली जुलियै चुने दा। मगर अस प्रधानमंत्री दी कोई ओह् अस बुराई निं करदे, अस आखने कि साढ़े जेह्ड़े इद्धर दे लोकल लीडर न, इ'नेंगी मंगना निं आ दा ऐ। अगर इ'नें नेईं मंगना आंदा ते तुस पिच्छें हो, अस मंगी लैगे। में ब्राह्मण सभा तों मंगा, भामें इत्थै गली म्हल्ले चों मंगा, नुक्कड़ चों मंगा, में मंगा और मंगियै देगा बी लोकें गी, जो मेरे कोल होई सकग। हर जगह डोगरी च लखोए दा होना चाहिदा, लोकें गी पता चले डोगरी है केह् ऐ। इक होर गल्ल ऐ, शर्म आंदी जेह्ड़े युवा लोक न डोगरी बोलने च, ते केह् आखगे ओह्दे बारे च, केह् मैसेज देगे? एह् में तुसें रिपीट इक गल्ल बोलन लगा कि सानूं शर्म निं आंदी ऐ। बेसिकली साढ़े घरै आह्ले केह् करदे न, सानूं बच्चें गी, निक्के निक्के बच्चें गी आखदे एजुकेटेड होना चाहिदा बच्चा बड़ा ज्यादा, उसी अच्छी स्कूल च पाओ, इंग्लिश सखाओ, ओह् बेचारा डोगरी भुल्ली जंदा। में उं'दे अग्गें हत्थ जोड़ियै फिर इक बारी विनती करना कि बच्चे गी अपने, सब तों पैह्लें अपने कल्चर दे बारे च सखाओ कि साढ़े कल्चर च है केह् ऐ, साढ़े धर्म बिच केह् केह् ऐ, केह् नेईं ऐ, ओह् असें गै संस्कार देने ना, बच्चे ने अपने आप थोड़ी लैने। असें एह् इन्ने संस्कार देने कि साढ़ा 4 साल दा बच्चा बी ना इ'यां मूंह जुबानी, इ'यां रट्टो रट्ट जुबानी डोगरी बोले। दर्शको, डोगरें दी शान दे इस बेल्लै रितेश खजूरिया होर न, साढ़े जम्मू कश्मीर दे मन्ने परमन्ने दे सोशल वर्कर न, ब्राह्मण सभा दे युवा दे प्रधान बी हैन, पुरानी मंडी बाजार एसोसिएशन दे प्रधान न, बड़े इ'नें अच्छे कम्म कीते दे न। ते अंत बिच इक होर मैसेज लैना थुआढ़े कोलों, केह् मैसेज देगे तुस? में सारें गी इक मैसेज देना चाह्न्नां, अपने बच्चें गी इंग्लिश स्कूलें गी छड्डियै, इंग्लिश ते तुसें पढ़ानी गै पढ़ानी ऐ, अस निं आखने तुसें उ'नेंगी पढ़ाना निं ऐ, पढ़ाना ऐ, मगर अपने डोगरी दे बारे च, अपने मंदरें दे बारे बिच, अपने धर्म दे बारे बिच, अपने रिश्तेदारें नातें दे बारे च, अपने दोस्तें दे बारे च उ'नेंगी सब सखाओ। लोक बड़ी अग्गें पुज्जी दे, अस गै लोक पिच्छें आं। और फिर इक बारी बोलना, साढ़े जम्मू दे लीडरें गी बी अपना हक मंगियै लैओ, यैस मैन निं बनो ऐ। एह् सब तों ज्यादा बड्डी गल्ल ऐ कि यस मैन मत बनो। स्मार्ट सिटी दा प्रोजेक्ट ऐ, मंगियै लैगे, सब मिलना। मंगना ते तुसें गै ऐ, नेईं मंगना आंदा, सानू बोलो, अस मंगी देगे तुसें। बस इ'यै थुआढ़े अग्गें आखरी ओह् ऐ, रिक्वेस्ट ऐ। शुक्रिया जी, बड़ा बड़ा धन्यवाद तुं'दा। किरण जी, थुआढ़ा बहुत बहुत धन्यवाद। शीतल जी, थुआढ़ा बहुत बहुत धन्यवाद, तुसें अपना इन्ना कीमती टाइम कढदे ओ। सवेरे, दपैह्री, शामी, राती, जिसलै तुसें बुलाओ, तुस उसलै आंदे ओ ते लोकें घर घर तक गल्ल पजांदे ओ। बहुत बहुत धन्यवाद। दर्शकों, जि'यां तुसें दिक्खेआ कि डोगरें दी शान जिस बेल्लै मेरे कन्नै रितेश खजूरिया होर हे, सोशल वर्कर हे, बड़े अच्छे कम्म कीते दे न और इ'नें किन्नी अच्छियां गल्लां कीतियां। ते सानूं उम्मीद ऐ कि तुसें अज्ज दी गल्लबात चंगी लग्गी होनी। फिर मिलगे कुसै होर मेहमान गी लेइयै। नमस्कार। जीवन का भरपूर आनंद उठाएं। आयु लाइन के हर्बल जूस अपनाएं।